पूरा छत्तीसगढ़ म जहर फैला दिस, सोचो संगी अब का होही। गुलशन भाई हा अभी इंटरव्यू लेने वाला है, और वैसे नहीं कि एकदम दबा के, अउ काकर लिही, अउ वहू ला देख सकते हो आप मन हा, मोर मितान। दबा बल्लू। नमस्कार, जय जोहार, मैं गुलशन और आप मन देखत हो, अब ये चैनल के नाम नहीं है, वीडियो सबो जगह जा सकते हैं, है ना। और हमर छत्तीसगढ़ के बेहद प्रतिभा के धनी, बहुत ज्यादा छत्तीसगढ़ के जुन्ना से जुन्ना कलाकार और नवा से नवा कलाकार और मोर खुद के मेंटोर गुरुजी हरे मोर, मिला देखते हुए मोर आदर्श है, मैं बहुत ज्यादा सीखे हूँ ओकर इंटरव्यू ला देख दिखा के, जेला आप जम्मो छत्तीसगढ़ जानते हो मोर मितान के नाम से। फेसबुक चैनल, फेसबुक पेज घलोक हवय और यूट्यूब चैनल घलोक हवय और किसान वाला चैनल घलोक हवय, है ना भैया? नहीं, अब वो किसान व्लॉगिंग में बदल गया। अब किसान वाला चैनल जो है व्लॉगिंग में तब्दील हो गया। ओती एक और ब्रांड छे रहे, कैमरा दिखा, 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 कैमरा दिखा भैया, दे, हाँ, सीजी लिव। इधर आइए, इधर आइए, इधर। 1,80,000 सब्सक्राइबर लगभग भाई के चैनल में हवय और पीछे एक झन अउ हवय वीरू, आ जाओ, आ जाओ भाई, आ जाओ। ट्रैक्टर वाले भाई साहब किथे शायद एला, है ना? ये वो ट्रैक्टर है। ट्रैक्टर वाले। अब हमन वन बाय वन चलथन, काकर कतका सब्सक्राइबर पहले डिस्कस करथन। सीजी लिव, सुहाग चंद बारले जी, आवाज है, फुल आवाज है ना भाई? ओमा हवय, ओमा। तो हमन स्टार्ट करथन सीजी लिव से। सीजी लिव 1,80,000 लगभग, कितना है भाई? 86? वाह, 87 है, यार, कम बोल रहा हूँ यार, ये दे। 7,000 कम कर दे, मैं थोकिन भुला गे रहे हूँ। ठीक है। अउ एन भैया हा बड़े से बड़े आर्टिस्ट मन के छत्तीसगढ़ ला घलो, छत्तीसगढ़ के साथ साथ इंडिया में घलो घूमे ल गए, हैदराबाद घलो गए, भैया, लगभग इंडिया टूर, उत्तराखंड, असम। उत्तराखंड, असम, मोस्टली सहदेव के इंटरव्यू लेके आए हैं। 17 मिलियन व्यू के वो बहुत ज्यादा भैया पैसा कमाया। हम अभी 1.5 लाख के फोन घलो खरीदने वाला है। Breaking news. Breaking news. अब ओकर बाद ऐसे हो गए कि फिर वो इंडियन आइडल में लास्ट टाइम विनर रहिस हे, का नाम है जी, पवनदीप। पवनदीप के पिताजी से घलो गोठ बात करके आए हुए हवे। और ओकर बाद हमन पहुंचन हमर मेंटोर, गुरु और छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के आन बान और प्रसिद्ध, एकदम फैब्यूलस पर्सनालिटी, डायनेमिक पर्सनालिटी, जो बोल लो ओकर लिए, भैया के लिए कम हवे, काबर के जुन्ना से जुन्ना कलाकार और नवा से नवा कलाकार ला लेके आथे। तो भैया, आप मन कुछ बोलना चाहो? ज्यादातर बोलत तो आज वो बोल दे। नहीं, नहीं, अब मैं का बोलूं भाई, अब तैं तो सबो कुछ ला बोल रहे, सबो कुछ ला तैं बोल रहे, मोर लिए तो नहीं, नहीं, बोलना मतलब का है, अब मैं बोलूं, समझ ही नहीं आते। हाँ, चलिए, आज के सबके इंटरव्यू करथन हम, तो इंटरव्यू करबो। ए दादा रे, है ना? मोला डर लगथे इंटरव्यू बर। Just start. हाँ, अपन अपन इंट्रो बताओ ना यार, है ना? ऐसे है। मोर भी, हाँ? एक मिनट यार, अब लेबो, थोड़ा पॉज कर। मरीन ड्राइव तालाब में उपस्थित है। चर्चित सिंगर किशन सेन जी और साथ में पूनम जी के 24वां बर्थडे के सेलिब्रेशन होथे। और एमे एक सरप्राइज जरूर, आपके लिए सरप्राइज है कि जो बर्थडे है, ओमा बहुत बड़े सरप्राइज ये है कि 24 साल के होवत हे, 24 साल के ऊपर पूरा होवत हे। 24 के। 24 कैरेट के सोना। केक काटे जाही। और सबसे अहम बात कि यहाँ छत्तीसगढ़ के 24 कैरेट के सोना भी है। पब्लिक से ज्यादा आज पब्लिक से ज्यादा यूट्यूबर। ये नाम से दिखा दे कि ये रायपुर में हुआ थे, तो हम घर बैठे सेवा पहुंचा रहे हैं। वैसे ऐसे है कि किशन सेन जी के ऐसे अतना तो किशन जी छोटे से एक लाइन सुना दे। आज गाना भी आए ना, करो कर दो भाई। नहीं, अभी गाना है ना। रायपुर में बवाल हो जाए ना भैया। बिल्कुल, बिल्कुल, आज गाना भी आहे कतई जहर 2, जो कि बर्थडे स्पेशल है। पूरा छत्तीसगढ़ में जहर फैला दिस, सोचो संगी अब का होही। पूनम साहू के आगे हे जन्मदिन, गांव शहर गली में बवाल होही। तो ये गीत रिलीज होए हे और ये एक ज़्यादा तो खर्चा नहीं है, लेकिन ये चीज़ ऐसे करत हन, पूनम जी के 24 वर्ष लगभग पूरा हो गए, तो 24 वर्ष पूरा होए खुशी में 24 केक कटही, जो अपन आप में एक मज़ेदार रही। वैसे तो आदमी एक केक काटथे, लेकिन एला यूनिक करे कोशिश करे हन। और मैं आज के जो मेन रही हमर यूट्यूबर भाई जितना भी आए, ओकर मन के आज सहभागी बहुत है। काबर पब्लिक तो ज़्यादा आ नहीं पाते, लेकिन ये मन पब्लिक तक आज का होवत ओला पहुँचाए के लिए दिल से आप सब ला धन्यवाद कि आप मन अपन कीमती समय निकाल के यूट्यूबर मन आए हो। और हमर शोभा बढ़ात हो और हमर आवाज ला पूरा जनता तक पहुँचाओ। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद किशन जी आपके। बिल्कुल बने रहा।